सकथव संगवारी हो, यही पुल में जो है शूटिंग होए हे गाना के, ले शुरू होगे मया के कहानी। देख सकथव। वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू कि आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। चला आगे के सीन ला दिखाथन आप मन ला। तो यही पुल के ऊपर में होए शूटिंग गाना के, तहूँ ला जाना है, महूँ ला जाना है, जाना है एके वाले गाना यही पूरा शूटिंग होए, देख सकथव। जय जोहार, मैं दुखित निर्मलकर, सीजी के वासु ब्लॉग में आप मन के स्वागत है। आज फिर एक नया वीडियो लेके आए हन और उम्मीद करथन कि आज की वीडियो भी आप मन ला बहुत पसंद आही। संगवारी हो, ले शुरू होगे मया के कहानी, कहाँ कहाँ शूटिंग होए, एकर वीडियो आप मन ला दिखात हन हमन ह। जो पुल के नीचे में शूटिंग होए संगवारी हो, देख सकथव, ये हरे वो जगह है, देख ये हरे। मैं आप मन ला कैमरा घुमा के दिखा देत हूँ। वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू कि आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। त ले शुरू होगे मया के कहानी, जहाँ शूटिंग होए संगवारी हो, आप मन ला दिखा देत हूँ मैं ह। ये देख सकथव, ये वो पेड़ जो गिर रहिथे, वही में बैठ के जो है गोठात रहिथे, देख सकथव, ये पत्थर हरे। मैं कैमरा घुमा के दिखा देत हूँ आप मन ला। देख सकथव संगवारी हो, यही मेर शूटिंग होए हे, ले शुरू होगे मया के कहानी हा। ये पथरा में बैठ के जो है ओमन गोठा देथे अमलेश नागेश ह, ओकर संगवारी मन हा, कि लड़की सही में पूछत होही जी कि अइसने झक्की लगथे मोला, लड़की के बात है, ऐसे ही बोलथे। तो ये पथरा में बैठ के गोठा देथे, देख सकथव। और ये वो पेड़ है, देख सकथव, इसने वो पेड़ है गिरे हवय वो पिक्चर में। और यही मेर के जो है पूरा सीन ला बनाए गए संगवारी हो। और ये पुल हरे, जो पुल दिखथे ओमा, तो गाना के शूटिंग भी यही मेर होए संगवारी हो। तुहूँ ला जाना है, मुहूँ ला जाना है, जाना है एके ठौर में, ऐसे करके जो एके जगह, ऐसे करके जो गाना बने हे, पूरा यही मेर के सीन हरे, देख सकथव। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, जरूर कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू कि आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। यही वो पुल हरे, देख सकथव। पुल के ऊपर में भी गाना के शूटिंग होए हे संगवारी हो। थोड़ा ऊपर से दिखा देथंव संगवारी हो आप मन ला। ये देख सकथव, यही मेर शूटिंग होए हे, ले शुरू होगे मया के कहानी पिक्चर है। गाना भी यही मेर शूट होए हे और प्लस जो सीन जो शूट करे गे हे, यही मेर शूट करे गे हे। देख सकथव, ये जो पत्थर में जो है बैठ के गोठियाथे और गाना भी बनाए गे हे यही मेर। यही मेर आथे अपन संगवारी मन करा, वही मेर जो है बात करथे। फिर शूट करे गे हे, देख सकथव। और ये पुल में भी गाना जो है शूट करे गे हे संगवारी हो। तहूँ ला जाना है, महूँ ला जाना है, जाना है एके ठौर में। और देख सकथव संगवारी हो, जो गाना के शूट होए हे साइकिल में, जैसे अमलेश नागेश, इल्सा घोष और ओकर संगवारी जब साइकिल में आत रहिथे नहर पार ले, त वो नहर पार यही हरे संगवारी हो, यही मेर वो गाना ला शूट करे गे हे, देख सकथव। यही नहर हरे, देख सकथव ये हा। त यही नहर पार के जो साइकिल चलावत जो सीन हे, ओला यही नहर में शूट करे गे हवय। अउ बड़े जान पथरा आथे, तहन पथरा में जो है साइकिल ऐसे ऊपर चढ़ के गिर जाथे, त यही वो सीन ला जो है यही मेर शूट करे गे हे, देख सकथव आप मन ह। त यही मेर शूट होए हे, ले शुरू होगे मया के कहानी पिक्चर ह, देख सकथव, ये नहर पार हरे। ये नहर पार ले ऐसे जात रहिथे, त साइकिल में जो है गिरथे, तेकर सीन ला जो है यही नहर के पार में जो है शूट करे गे हवय।